अक न्यू का न्यू हांडे जा, फिर या तकलीफ ब्याह के लिए आया। तो देवर भाभी के किस तरह से क्या सवाल जवाब होते हैं, कैसे बोला? भावज ने ताना मारा कि ताता सीळा चाहिए या इसी खुशामद चाहिए, तो देवर जाके उस नौटंकी ने ब्याह कर ल्याइए। कही हुई बात पूरी करी। या मुसीबत भी तन्ने ही करी, तू ताता सीळा दे दे, तो क्या ना धक्के खावां। और जब फूल सिंह नौटंकी ने ब्याह के ले आया, गाल में छम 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 होई, भावज के भी कान खड़े होए और बाहर लिकड़ के देख्या कि डाकी काम तै कर ल्याया। भाज के दरवाजे पे रास्ता रोक ले है, न्यू कहे, न्यू नहीं देवर, भीतर नहीं आण दूंगी। क्यों नहीं आण दूंगी? और आपस में देवर और भाभी के किस तरह से मीठे मीठे सवाल जवाब, लड़ाई झगड़े में होए और कैसे क्या उलाहण्या में के बताया। ओ कौण कड़े ते ब्याह के ल्याया? मने या दिखे हुई निमाणी। निमाणी। जिसका कोई नाम इसका मतलब क्या? ना, अच्छा। जिसको मैं जानती नहीं, एक अनजान आदमी तने ल्याके मेरे दरवाजे पर खड़ा कर दिया। जब तक मने पूरा परिचय नहीं देगा, मैं क्यूकर के इसने अपनी भावज, अपनी दुराणी मान लूंगी और क्यूकर के घर में आण दूंगी? बावली भाभी, रेडीमेड बहू आती हैं। नाम पता लिखने की, गोत्र नात्र लिखने की, सब रेडीमेड हो गया। जमा आंडी खानदान घर की है, जमा न्यू। बता दे कि कौण कड़े ते ब्याह के ल्याया, मने ते दिखे हुई निमाणी। मेरी आंख खोल के देख री भाभी, या से तेरी दुरानी। कौण कड़े ते ब्याह के ल्याया, या दिखे हूर निमाणी। आंख खोल के देख री भाभी, या से तेरी दुरानी। कौण कड़े ते ब्याह के ल्याया, दिखे हूर निमाणी। आंख खोल के देख री भाभी, या से तेरी दुरानी। आहा उस्तादो। देख सब कुणबे ते न्यारा रे। ओ, सब कुणबे ते न्यारा रह के करण लाग गया बदमाशी। तू घर में मौज उड़ाए बैठी, रहा करेगी तेरी दासी। नाश कीनी मैं म्हारे घर में पैदा हो गया देवर सत्यानाशी। मेरी छाती मां के पार लिकड़गी, लागी बहुत जरा सी। मेरी छाती मां के पार लिकड़गी, तन्ने लागी बहुत जरा सी। इसकी पैनी जीभ गभेरे ओ, कसी। पैनी जीभ गभेरे कसी। दिखे माणस खाणी। इसे मात पिता ने पल्ले ला दी। मेरी या से मेरी छतरानी। ओ, कौण कड़े ते ब्याह के ल्याया, दिखे हूर निमाणी। आंख खोल के देख री भाभी, या से तेरी दुरानी। तेरी आंख खोल के देख री भाभी, या से तेरी दुरानी। हमारे बहुत ही सम्मानित भाई योगेश सिवाच साहब काफी हौसला अफजाई 100-100 रुपए से और सम्मानित करते हैं। धन्यवाद। वजीर सिंह रेहड़ू जाट संस्था के प्रधान प्रेसिडेंट साहब, पूर्व प्रधान योगेश सिवाज जी, दोनों प्रधान जी 100-100 रुपए से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद, धन्यवाद। शमशेर सिंह राणा जी, अशोक कुमार शर्मा जी कलंगा से, दोनों हमारे साथी 100-100 रुपए सम्मानित करते हैं। दोनों भाइयों का बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। अशोक शर्मा जी कलंगा से, शमशेर सिंह राणा जी 1100 रुपए से मान सम्मान करते हैं। तहे दिल से बार बार धन्यवाद, धन्यवाद। मुखड़ा चांद का टुकड़ा, ओ मेरे नैन शराब के प्याले रे, मेरे नैन शराब के प्याले। ओ जब जहाँ देखे तुझे मर मर जाए, मर जाए दिल वाले। ओ मुखड़ा चांद का टुकड़ा। शराब के प्याले, तेरे नैन शराब के प्याले। ओ जब जहाँ देखे तुझे मर मर जाए, मर जाए दिल वाले, ओ मर जाए दिल वाले। योगेश सिवाज साहब, जाट संस्था के प्रधान, 200 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। अशोक शर्मा जी, हमारी नगरी से, धारेड़ू से मेरे भतीजे, 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। योगेश शर्मा जी, मेरे छोटे भाई, धारेड़ू से 100 रुपए से मान सम्मान करते हैं, दोनों का तहे दिल से धन्यवाद, धन्यवाद। अशोक शर्मा जी, विजय भारत ट्रांसपोर्ट कंपनी के मालिक, 500 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। हमारे बहुत ही आदरणीय सिवाज साहब 500 रुपए से मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद, धन्यवाद। श्री राम ट्रांसपोर्ट कंपनी के मालिक, हमारे बहुत ही सम्मानित भाई, 500 रुपए देते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। मेरे छोटे भाई राजेश जी 100 रुपये और देते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। देखिए इसका मेरा क्या? ओ इसका मेरा मेल मिले ना, म्हारी मचे रोज लड़ाई। और इसकी गेल्यां लड़्या करेगी, तने देंगे लोग बुराई। नास कीनी में धरी गई देवर, नास कीनी धरी गई देवर। कित की बनो ब्याही। इसे भागां आले ने मिल्या करे, इसी सुथरी सी लुगाई। ओ किसे भागां आले ने मिल्या करे, इसी सुथरी सी लुगाई। गंगा जी के मेले में ते, गंगा जी के मेले में ते ठा ल्याया बहू बिराणी। इनके मात पिता ने पल्ले ला दी हरिया से मेरी छतराणी। वाह, कोढ़ कड़े ते ब्याह के ल्याया इके उरे निमाणी। आँख खोल के देख ले भाभी, या से तेरी दुराणी। आँख खोल के देख री भाभी, या से तेरी दुराणी। आदेश, 100-100 रुपए से और। आदरणीय जयकिरण शर्मा जी तोताराम 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। जाट सभा के कैशियर राम कुमार जी 200 रुपए से मान सम्मान करते हैं। राम निवास। ओ तेरे संग प्यार मैं नहीं तोड़ना, तेरे संग प्यार मैं नहीं तोड़ना, ओ चाहे तेरे पीछे पड़े, चाहे तेरे पीछे पड़े जग छोड़ना, तेरे संग प्यार मैं नहीं तोड़ना, तेरे संग प्यार मैं नहीं तोड़ना। योगेश प्रधान जी 100 रुपये और देते हैं, धन्यवाद। मेरे छोटे भाई सोमवीर जी, हमारी नगरी से, धारेड़ू से, काफी हौसला अफजाई, सम्मान पहले बहुत किया, 100 रुपये और देते हैं, भाई का धन्यवाद। देखे कौन गाम और कौन नाम। वाह, कौन गाम और कौन नाम। फंस गया किसे जाल में। और नई बहू के आवण का रुक्का, येरी पड़ गया म्हारी गाल में। सब आपका है। ना। देख सब तरियां ते मन राजी हो जा, टेक पैर सहाल में। तू थोथे धान पे छोड़ री भाभी, उड़ जा तेरे बाल में। थोथे धान पे छोड़ री भाभी, उड़ जा तेरे बाल में। ओ आज ते पाछे पीवण दूं ना। आज ते पाछे पीवण दूं ना। इस घर का हम पानी। तेरी अपने मुंह ते मत ना खोले इसी कसूती बाणी। कौन कड़े ते ब्याह के ल्याया, दिखे उरै निमाणी। आँख खोल के देख री भाभी, या सै तेरी दुराणी। ओ आँख खोल के देख री भाभी, या सै तेरी दुराणी। ओ जिसके सपने हमें रोज आते रहे, गुनगुनाते रहे। ओ ये बता दो, बता दो, ये बता दो, कहीं तू वही तो नहीं, वही तो नहीं। भाई शमशेर सिंह राणा जी, बहुत सारा इनाम पहले, 100 रुपये और देते हैं, भाई का बार बार धन्यवाद। देखे लिकड़ महल ते। कड़ै? ओ लिकड़ महल ते। बाहर चल्या जा, टोह ले और ठिकाणा। ओ चले रोहतक में आ जाइए, एक बसे गांव समसाणा। देखे बदमाशां में रह के देवर हो गया घणा आंधा। ए, के बुझेगी खटक लगी, सुण्या जगन्नाथ का गाणा। ओ के बुझेगी खटक लगी, सुण्या जगन्नाथ का गाणा। आज ते पाछे पीवण ओ, आज ते पाछे तन्नै इस घर का हम पाणी। ए, और कती पागल सी, निरी पागल सी, और बता के तेरी।